पिकनिक स्पॉट पलटि दोदराघाटी जलप्रपात। ढेंकानाल जिला पर्जंग ब्लॉक अंतर्गत आखुआपाल पंचायत ठारे रही दोदराघाटी डैम बारुआ पहाड़ एवं बड़ पर्वतमाला सेहिठारे निर्मित होईछि। दोदराघाटी जल प्रकल्प पूर्व एवं पश्चिम रही जंगल उत्तर में जलराशि डैम तलभाग में बड़भोजी पाई उपयुक्त स्थान थिबारु एठारे पर्यटन मानक पई एहा बहु पसंद पलटिछि। डिसेम्बर जनवरी फेब्रुआरी एवं पर्यटकों वनभोजी पाई बहु भीड़ लगी थाए। सरकार तरफ सेठारे गेस्ट हाउस थिबा बेले एबे पर्यटन स्थली काम चालू रही। दर्शक बंधु माने थरे दोदराघाटी जल प्रकल्प बुली आसंतु। जंगल पहाड़ जल प्रकल्प आपणक मन भरी जिवो। पर्जंगरू गोपबंधु जेनांक रिपोर्ट निरपेक्ष न्यूज।